कतका टाइम हो गए, घर ला लिपत हच, अभी तक के नहीं लिपाए हो। तोर घर ला सुग्घर मैं जतन जतन के रखथंव, एदे लिपत घलक हंव। अउ करवा चौथ बर ना मोर बर सुग्घर सुग्घर सामान लेबे भाई, बता दे रहिथंव। त करवा चौथ उपास रहिबे? कइसे मत रहंव? रहिहूं तबे कहात हंव मोर बर सामान लेबे कहिके। नहीं वो, मैं एक ठी बात कथंव, रोज तैं पति संग झगड़ा करथस, अउ करवा चौथ उपास रहिके तैं मोर उम्र ल बढ़ाहूं कहिथस, त मोर ए समझ नइ आय, न तुमन मोला मरन द कथव, न जियन द कथव, न कोनो पति ल मरन द कथव महिला मन, मतलब न जियन द कन, न मरन द कन, अइसे वाले बात हो गे त। त का हो गए, रहिथन ना उपास तुंहर बर। आय? ते मत रही रे भाई, हमला मरन दे वो, दुख तकलीफ ला नहीं झेल सकन तुंहर मन के, अउ ज्यादातर। सामान ला नहीं ले सक।